उॾेरोलाल में बारिश पवण खां पोइ उॾेरोलाल ऐं उन जे ॻोठनि में केतिरनि ई जॻहुनि ते जर जो पाणी इंसाननि लाइ पीअण लाइक़ु न रहियो। केतिरो ई इंसानी जानियूं दाव ते लॻल। सिहत खाते तरफ़ां के बि पाउ न वरिता विया। यादि रहे त उॾेरोलाल विलेज में बि 2 RO प्लांट लॻल आहिनि, जिन मां हिकु तक जे MNA मखदूम जमील ज़मा जे कोऑर्डिनेटर सैयद मुमताज़ अली शाह जे बंगले भरिसां ऐं ॿियो वरी मजीदाणनि जे पाड़े में लॻल आहे। पर अफ़सोस सां चवणो थो पवे त इन्हनि ॿिन्ही RO प्लांटनि मां उॾेरोलाल जी अवाम खे को बि फ़ाइदो न पहुची सघियो। सरकार त इहे RO प्लांट लखनि जी बजट सां उॾेरोलाल जी अवाम खे साफ़ पाणी जे पीअण जी सहूलियत लाइ ठहिराया विया, पर इन्हनि खे कुझु वक़्तु चालू करण खां पोइ कॾहिं मुलाज़िमनि तरफ़ां पघार न मिलण त कॾहिं वरी मशीनरी जो ख़राब जवाज़ ॾियणु आहे। इन्हनि RO प्लांटनि खे बंदि करे इन्हनि RO प्लांट ते लॻल सोलर प्लेटनि खे पंहिंजे ज़ाती कम लाइ इस्तेमालु कयो वञे थो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।